बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हामीम वल किताबिल मुबीन। इन्ना अंज़लनाहु फी लैलतिन मुबारकतिन इन्ना कुन्ना मुंज़िरीन फीहा युफ़रक़ु कुल्लु अम्रिन हकीम अम्रम मिन इंदिना इन्ना कुन्ना मुरसलीन। वक़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्नल्लाह यंज़िलु लैलतन निस्फ़ि मिन शाबान इलस समाइद दुनिया फयग़फ़िरु लिअक्सर मिन अदद शअरि बनी मिन शअरि गनम बनी कल्बिन। सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम। शाबानुल मुअज़्ज़म 1447 हिजरी मुताबिक 30 जनवरी 2026। जो असांजो उन्वान है शब बरात जी फज़ीलत। शब बरात 15 शबान जी रात है। सूरत दुखान जी इब्तिदाई मु 5 आयतूं तिलावत कयूं। तफसीर जलालैन वारे अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह अलैह फरमाया बात इनमें लैलतुल मुबारका मा मुराद 15 शबान जी रात है। 15 शबान जी रात जी फजीलत इन सूरत दुखान जे 5 आयतुन में अल्लाह से फरमाई। बे मकाम ते आए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया इन्नल्लाह यंज़िलु लैलतन निस्फ़ि मिन शाबान इला समाए दुनिया। अल्लाह तबारक व तआला 15 शबान जी रात दुनियावी आसमान ते लही ईंदो आहे। फयग़फ़िरु लिअक्सर अदद मिन शअरि गनम बनी कल्ब। बनु कल्ब जे बकरिन जे वारन जेतरन माण्हुनि जी बख़्शिश फरमाईंदो आहे। माना तमाम घणी बख़्शिश फरमाईंदो आहे। 15 शबान जी रात फज़ीलत वारी रात है। हिकिड़े दफ़े हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हज़रत बीबी आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु तआला अन्हा खे, आयशा तो ख़बर आहे 15 जी रात मामलो छा थींदो आहे? जेसी अल्लाह जो हबीब ॼाणे थो ॿुधायो। पाण फरमायो 15 जी रात इंसान जो दफ़्तर लिखियो वेंदो आहे पूरी साल जी ज़िंदगी। इन शबान खां ॿिए शबान ताईं पूरो साल इनखे रिज़्क़ रोज़ी केतिरी मिलंदी ऐं केतिरा ॿार ॼमंदा उहा लिस्ट ठहंदी आहे। केतिरा मरंदा, केतिरा हज ते वेंदा। तंहिंजे करे इन रात इबादत कजे, रात जो इबादत कजे, ॾींहं जो रोज़ो रखजे। कुछ ॾींहंनि खां पोइ ॻाल्हि इहा अरबा रात 15 शबान शब बरात जी रात है। त इन में इबादत कयो। हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु तआला अन्हु इन जी इबादत जो एहतमाम कंदा। तमाम साहिबा किराम ऐं हज़रत अली साईं 15 शबान जी रात ॿाहिरि निकिरी आया। फरमायो त हज़रत दाऊद अलैहिस्सलाम 15 शबान जी रात ॿाहिरि निकिता कि अल्लाह तुंहिंजी इज़्ज़त ऐं जलाल जो तोखे कसम कसम इन भलाई रात जो कसम पंहिंजनि ॿारनि जी बख़्शिश फरमा। ऐं फरमायो त हज़रत दाऊद अलैहिस्सलाम 15 शबान जी रात ॿारनि जी बख़्शिश जी दुआ घुरंदो, 15 जी रात इबादत कंदो। हज़रत अली साईं इन जो बयान फरमायो। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम हुजूर हज़रत अली रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमायो त जॾहिं 15 शबान जी रात अचे थी हुजूर खां रिवायत कई, फरमाए कूमू लैलहा व सूमू यौमहा। रात जो जागी इबादत कयो ऐं ॾींहं जो रोज़ो रखो। रोज़ो रखण वाजिब कोन्हे, फर्ज़ कोन्हे, सुठो अमल आहे, सवाब जो कमु आहे। फर्ज़ रोज़ा सिर्फ़ रमज़ान जा आहिनि, ॿिए के बि न आहिनि। बाक़ी सवाब जो कमु आहे रोज़ो रखण। त सुहिणे अली फरमाए 15 शबान जी रात जो इबादत कयो। पोइ 2 नफ़िल 6 8 जेतिरा पढ़ी सघे पढ़े, क़ुर पाक जी तिलावत करे, अहादीस मुबारक पढ़े, कुछ मस्जिद में इबादत करे, कुछ वञी घर में इबादत करे। पाण उते नफ़िल पढ़ंदो, वॾो पढ़ंदो त पुट भाइटियो भाणे जो ॾिसंदो, उहो बची मुसले ते चिमिड़ी। ॿियो माण्हू बुज़ुर्गनि जो तरीक़ेकारी आहे त सुन्नत माण्हू घरां पढ़ियो अचे, फजर जी बि वस करे सुन्नत घरां पढ़ी पोइ मस्जिद में फर्ज़ पढ़े। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फर्ज़ खां बाद सुन्नतूं घर पढ़ंदा, इन लाइ त जी घर वारनि खे बि इन शइ जी आदत पए, नंढड़नि ॿारनि खे पए। अब वॾो पढ़े थो, बाबो ॾाॾो नानो पढ़े थो, नंढड़ो ॾोहिटड़ो आहे ॾोहिटड़ी आहे, पोटड़ो आहे पोटड़ी आहे, उहा अची हुन सां भरिसां बीहनि। पाण बीठो आहे, नंढड़ो ॿार बीठो आहे, हे सजदे में वियो, नंढड़ो सजदे में। त लाशऊरी तरह सां उनजी हिकिड़ी तरबियत थिए पई त ही इबादत कबी आहे। उनजे ज़हन में वेठो त आउं वॾो थी मां बि ईअं मुसले ते बीहंदो। इहा तॾहिं जॾहिं घर माहौल मिलंदो न, तरबियत सॼी थिए घरां थी।
माहौल सॼो घरां मिले थो, अदब बि घरां सिखंदो, दीन बि घरां सिखंदो, निमाज़ बि घरां सिखंदो। घर ई न पढ़ंदो त पोइ किथां सिखंदो, पोइ त इहो कोन सिखी सघंदो। तंहिंजे करे नफ़िलूं 15 शअबान जी रात कुछ मस्जिद में पढ़े, कुछ वञी घर बि पढ़े। छो त सुहिणे अली फरमाए जॾहिं 15 शअबान जी रात अचे, कूमू लैलहा, रात जो जागो, इबादत कयो, वसूमू यौमहा, ॾींहं जो रोज़ो रखो। हे त अहिड़ा थधड़ा मिठड़ा ॾींहं आहिनि, परवाह ई कान्हे, न त उञ त लॻे ई नथी सॼो ॾींहुं। बाक़ी इहे थोरा कलाक जेकॾहिं बुख बि बर्दाश्त करे, केॾे वॾे अजर जी मर्तबत जी आहे। अलाह साईं असांजे साल जी भलाई लिखी छॾे। हदीस में चयो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, 15 शअबान जी रात अचे थी, अलाह साईं दुनियावी आसमान ते अचे थो, हर तौबह कंदड़ जी रब साईं बख़्शिश घुरंदड़ जी बख़्शिश करे, पर इल्ला मुशरिकिन औ लिमुशाहिद, ॿिनि शख्स औ लिमुशाहिद, हिकिड़ो मुशरिक जी बख़्शिश नथी थिए। मुशरिक केरु आहे? जेको अलाह सां भाङे भाईवार करे, रब सां ॿिए खे शरीक करे, धीअ पुट ॾींदड़ अलाह वाच न ॿियो बि आहे, इज़त ज़िल्लत मौत हयाती अलाह जे में न त खिलाणे में बि आहे, जज ऐं जर्नल जे हथ में बि मौत आहे न, अलाह जे हथ में। रिज़्क रोज़ी अलाह जे हथ में, बाबे जे हथ में बि आहे, ॾींदो त कॾहिं ॾींदो, मां छा कंदुमि, बाबे जे हथ में कोन्हे, रज़ाक अलाह आहे, बाबो कोन्हे को, रिज़्क ॾींदड़ अलाह आहे, हुकुमरान कोन्हनि के। कुछ माण्हू बेवकूफ़ी में चवंदा आहिनि, अब भुट्टे जो पिया खाऊं, फिलानी पार्टी जो पिया खाऊं, कंहिंजो नथा खाऊं, पंहिंजी महिनत मज़दूरी सां अलाह पियो खाराए। इन जेको पीउ जो आया घरां खणी आया आहिनि, कहिड़ी बि पार्टी घरां खणी आई आया, हुकूमत ते चढ़ी अञा आयाशूं पिया कयो, तव्हांजो किथे था खाऊं, तव्हां पाण हुनजे सदके पलजो पिया। रिज़्क ॾींदड़ अलाह आहे, ॿियो केरु कोन्हे को। मौत हयाती अलाह जे हथ में आहे, ॿिए कंहिंजे हथ में कान्हे का। हिकिड़ो जेको अलाह सां भाङे भाईवार करे त रिज़्क अलाह बि ॾिए थो, पर फिलाणो बि ॾिए थो, हयाती अलाह बि ॾिए थो, पर फिलाणो बि ॾिए थो, मौत अलाह बि ॾिए थो, पर फिलाणो ॾिए थो, त इहो इन मुशरिक जी बख़्शिश न थींदी। ॿियो, साड़ कंदड़ जी, हासिद जी, हसद वारे जी बख़्शिश न थींदी। हिकिड़ो आहे हसद, ॿियो आहे ग़िबतो, ॿई अरबी लफ़्ज़ आहिनि। हसद साड़, ग़िबते जी माना रश्क रीस, ॿिन्ही में फ़र्क़ु आहे। साड़ मां मक़सद छा आहे? हसद जी मक़सद आहे त मूं वटि हिन वटि साइकिल आहे, इन वटि न हुजे, मूंखे मिले न मिले, अहिड़ो को चकर कयां जो हिन जो मूंखे घर हुजे न हुजे, इन जो घर बि ख़तम थिए, माना उहा प्लानिंग पियो करे, ॿिए जे नेमत जे ख़तम थियण जी कोशिश करे, इहो आहे साड़ो। हिन वटि बाइक आहे, इहा न हुजे, मोटरसाइकिल मूंखे मिले न मिले, पर इन जी मोटरसाइकिल ख़तम करण जा के हर ॿ हलाया, माना ॿिए जी नेमत जे ख़तम थियण जी कोशिश करे, मूंखे मिले न मिले, पर इन खे तरक़ी न मिले, इहो आहे साड़। इन साड़ोले जी बख़्शिश न थींदी। बाक़ी रश्क ऐं रीस, ग़िबतो छा के चइबो आहे? मूं वटि बाइक, हिन वटि बाइक आहे, अलाह मूंखे बि ॾे, अञा भली ॾे, हिन जे ख़तम थियण जी नियत न आहे। हिन वटि 2000 मॉडल आहे त मूंखे 2000 अलाह 20 ॾे, एॾी महिनत कयां 2026 ॾे, अॻे वटि भली हुजे। इन खे घर पंहिंजो आहे, मूंखे अलाह डबल स्टोरी ॾे, उनखे भली हुजे, ॿिए जे नेमत जे ख़तम थियण न हुजे, पाण कोशिश करे त मूंखे अलाह अञा घणो ॾे, हुन जे ख़तम थियण। रश्क रीस जाइज़ आहे, मुक़ाबलो करे सघिजे थो, त इन वटि बि हुजे, आऊं कोशिश कयां अञा मथे वधां। बाक़ी साड़ त इन वटि हुजे ई न, मूं वटि मूंखे मिले न मिले, न वटि हुजे, इहो नाजाइज़ आहे। बाक़ी रश्क ऐं रीस, ग़िबतो जाइज़ आहे। रसूलुल्लाह फरमायो, इन्नल हसद याकुलुल हसनात कमा याकुलुन नारुल हतब, हसद साड़ नेकियुनि खे ईअं खाईंदो आहे जीअं बाहि सुकल काठियुनि खे खाई खपाए छॾींदी आहे। बस क्लास भुड़ग सुकल काठियूं हुजनि, बाहि जो ॾींहुं मिंट में जली तबाह थी वञे, हसद नेकियुनि खे ख़तम करे छॾींदो आहे। साड़ जाइज़ कोन्हे को, साड़ वॾो गुनाह आहे, साड़ोलो माण्हू उनजी बख़्शिश न थींदी। ॿियो, इहो मुशरिक जी बख़्शिश न थींदी। नौफल बकाली खां उहो रिवायत करे थो हज़रत अली रज़ियल्लाहु अन्हु खां, उन फरमायो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, 15 शअबान जी रात अलाह साईं दुनियावी आसमान ते लही ईंदो आहे, सिज लहण सां ई अलाह ऐलान कंदो आहे को बख़्शिश घुरंदड़ जंहिंखे मां बख़्शिश ॾियां, हल मिन मुस्तगफिरिन फअगफिर लहू, आहे को बख़्शिश घुरंदड़ जंहिंखे बख़्शे छॾियां, हल मिन मुस्तरज़िकिन फअरज़ुक़ू, आहे को रिज़्क घुरंदड़ मां उनखे ॾियां, आहे को मुसीबत में फाथल मां उनखे मुसीबत खलासी कराया, जान छॾ रहियासीं। असां वरी रिज़्क रोज़ी ॿियनि वटां घुरंदासीं, अलाह खां घुरो ई, बीमारी थी वरी ॿिए खे अवा कुझु ॾे त करे अचां, हाणे दवा बि कर, अलाह मां त घुर, बीमारी ॾींदड़ बि लाहींदड़ बि, वे छा ॾींदो? मुजेरी वॾेरो रईस खान नवाब चौधरी मलक ॾींदो छा ॾींदो? अलाह न ॾे, इहे छा ॾींदा?
रब जे तरफ़ां आहे सभु शइ। बीमारी ॾिनी बि रब, लाहींदो बि रब, इन जे वस में ई कोन्हे असांखे तकलीफ़ ॾेई सघे। बानो पाण मोहताज आहे। फरमाए सोने अली फरमायो पर टिन शख़्सनि जी बख़्शिश न थींदी। हज़रत अली साईं जी का रिवायत कई आहे, हिकिड़ी मुशरिक जी जेको अल्लाह सां भाङे भाईवार करे, ॿियो साड़ोले जी हसद वारे जी बख़्शिश न थींदी, टियों मिटियूं माइट टोड़ींदड़ काते रहम, मिटियूं माइट टोड़ींदड़ जी बख़्शिश न थींदी। अब हाणे हे वॾो थी वियो, हिन वटि हिन जा वास्ता वॾा थी विया, हे हाणे वॾी गाॾी ते अची वियो, ग़रीब भाउ ते नज़र ई नथी पहुचे, गरीब मासा ते मामे ते नज़र ई नथी पहुचे, गरीब फुफी हिनखे ॾिठे नथी वणे, पर इन जी बख़्शिश न थी। मिटियूं माइटियूं टोड़ण ऐं गॾण जो फ़र्क़ु छा आहे? असां वटि ॼटकी इस्तिलाह मशहूर आहे, कहिड़ी? माइटियूं जोड़ण माना आऊं भाउ खे धी ॾियां त माइटी जोड़ियमि, मां भेण खां धी वठां त माना माइटी जोड़ियमि, आऊं पुट लाइ पंहिंजी धी पंहिंजे भाउ खे ॾियां त माइटी गॾियमि, न ॾियांसि त माइटी टोड़ियमि। न न न, इहो कोन्हे, इहा ॼटकी इस्तिलाह आहे, इस्लामी इस्तिलाह न आहे। मिटियूं माइटियूं जोड़ींदड़ जो मतिलबु आहे त भाउ जी बीमारी में परेशानीअ में ख़ुशीअ में शरीक थियां, भेण जी परेशानीअ में ग़मीअ में शरीक थियां, जेको मुंहिंजो हाल आहे उनजी मदद कयां, हुजे बीमार आहे त जेतिरो मुंहिंजो हाल आहे उनजी मदद कयां, चाचे सां मामे सां तालुक रखां, फुफीअ सां मासीअ सां तालुक रखां, इहो आहे अच वञ। बाक़ी जेके रिश्तेदारी आहे, मां भेण खे ॾियां या भाउ खां वठां, उहो त मुंहिंजे बचनि जी मर्ज़ी आहे, वठंदा त वठंदुसि। अब हाणे तोसां तालुक न आहे, छो त तूं असांखां छोकिरी नथो ॾे, बाबा परणबो त छोकिरो न, पिणस त कोन परणबो, सहुरो त कोन परणबो, जेको नथो वठणु चाहे इहा जहालत आहे, इस्लाम न आहे। बाबा जेकॾहिं छोकिरा वठनि था, हाणे पोइ नथो वठे त पोइ कोन, पोइ ॾोही थींदो, पोइ टोड़ींदड़ आहे। मिटियुनि माइटुनि जो जोड़ण जो मतिलबु आहे अच वञ रखे, ॾुखिया आहिनि गम आहिनि परेशानी में तालुक जोड़े, इहो आहे मक़सदु। ऐं मिटी माइटी में वरी ॿ तरीक़ा मूं ॾिठा आहिनि, हिकिड़ो कहिड़ो? अब हाणे माइटनि में माण्हू कुझु अहिड़ा, कुझु मायूं अहिड़ियूं आहिनि, माना असां सभिनी तबिकनि में आहिनि न, को ख़ासि कंहिंजो निशान ऐं टारगेट नथो कयां, जीअं मूं तव्हांखे अॻे ॿुधायो आहे, पर असांजो मौलाना कासिम सूमर साहिब चवंदा भेरो ॾियारिजे, त बाजर शागिर्दनि खे सम्झाए पियो त बाबा माइटियूं टोड़ियो, तालुकात टोड़ियो न, जोड़ियो, पंहिंजे फुफी सां मासी सां मिलंदा रहो, उन्हनि सां सलाम दुआ कंदा रहो, उन्हनि ॾे अच वञ रखो, चाचे सां मिलंदा रहो, बाबो भली न ठहे चाचे सां, तव्हांजो न आहे कमु, तव्हांखे एतिराम करणो आहे, अम्मा भली फुफी सां न ठहे, पर तव्हांखे फुफी जी इज़त ॾियणी आहे। तो हिकिड़ो वीचारो छोकिरो 14 साल में बीह रहियो, चईं फुफियूं त आहिनि ई हरामड़ियूं, न का ॻाल्हि न तूं करे, बाबा तोखे कंहिं ॾसियो? हाणे उनखे घरां माणस या सुठी प्यारी थी रही, तुंहिंजी फुफी हरामी, तुंहिंजा चाचा हरामी, तुंहिंजो ॾाॾो हरामी, तुंहिंजी ॾाॾी हरामी। हाणे जेको नंढे हूंदे खां हुनखे पटी पढ़ाईंदी हुई, वीचारे नंढे ज़हन में वेठी, न त 14 साल जे ॿार खे कहिड़ी ख़बर त मुंहिंजी फुफी हरामी आहे, उन 14 साल जे ॿार सां फुफी कयो छा? हाणे वरी ॿियो तरफ़ हिकिड़ो इहो सबक़ सेखारीस, इन ई माउ जंहिंखे मुंहिंजी इस्तिलाह में इनखे चइजे बदमाश, इन ई बदमाश माउ इनखे ॿियो सेखारियो, तो लाइ मासी मरियो थी वञे, मामो तो लाइ मरियो थो वञे, नानो तो लाइ सिके थो, भली थुकूं ई न हाणे। अलाह जा बाना, चाचो बि क़ाबिल एतिराम, मामो बि क़ाबिल एतिराम, इहो न आहे त फुफी क़ाबिल एतिराम आहे त मासी जी इज़त न आहे करणी, जेतिरी इज़त फुफी जी आहे ओतिरी मासी जी आहे, जेॾी इज़त चाचे जी आहे ओतिरी मामे जी आहे, ॿई हिन जे लाइ क़ाबिल एतिराम। हाणे हिकिड़ो तरफ़ वञी पहुतो, माण्हू वञी पंहिंजे खानदान ते जोड़ियो, ऐं तव्हांखे ॿियो ॾिसां, अलाह ने क़ुर में वारस ॾाॾनि खे कयो आहे, नाननि खे कयो ई कोन्हे। मसलन मां मरी थो वञा, मूंखे औलाद कोन्हे, मुंहिंजी मिल्कियत मुंहिंजे भाउ ॾे वेंदी, मुंहिंजो भाउ कोन्हे मुंहिंजे चाचे ॾे वेंदी, चाचो कोन्हे मुंहिंजे सोट ॾे वेंदी, सोटी सोट ॾे वेंदी, ॾाॾनि मुकमल ख़तम थी वञे पोइ नाननि ॾे ईंदी। अलाह त वारिस चाचनि खे कयो आहे, फुफियुनि खे कयो आहे, रब उन्हनि खे पियो करे, हे उन्हनि खे तड़े पई, पोइ मां त हिनखे निभागी चवंदुसि, पोइ तव्हां चओ न चओ, ॿई क़ाबिल एतिराम आहिनि। ईअं न आहे त बचनि खे या सुठी, इन नंढड़े खे ज़रूर माउ सेखारियो हूंदो न, इहो अचानक ईअं कीअं 14 साल जो उभरी पवंदो त मुंहिंजो चाचो हरामी, मुंहिंजी फुफी हरामी, उनखे इहा ट्रेनिंग ॾिनी वई। ईअं न आहे, फुफियूं बि क़ाबिल एतिराम आहिनि, मासियूं बि क़ाबिल एतिराम आहिनि, मामा बि क़ाबिल एतिराम आहिनि, चाचा बि क़ाबिल एतिराम आहिनि, वॾा नथा ठहनि, फुफी ऐं अम्मा नथी थिए, उन्हनि जो कमु आहे, असांखे न आहे। चाचे खे असांखे हथु ॾियणो आहे, हुनखे इज़त करणी आहे, बाबो नथो थिए त बाबो ॼाणे चाचो ॼाणे, उहे ॿई पाण में, मासी अम्मा सां नथी थिए, असांखे इज़त करणी आहे, पोइ अम्मा ॼाणे मासी ॼाणे, उन सां असांजो वास्तो कोन्हे, असां वॾा कोन आहियूं,
जो वरी चाचे ते वञी हथ खणो, चाचे खे वञी विढ़ूं, इहो असांजी ज़िमेदारी न आहे। तंहिंजे करे मिटियूं सभिनी सां बरक़रार रखो। ईअं न त हिकिड़े पासे झुकाव, ॿिए पासे न, ॿिन्ही खे क़ाबिल एतिराम सम्झो शरई नुक़्ते निगाह सां। सोने अली फरमाए जेको मिटियूं टोड़ींदड़ आहे माना उन्हनि सां अच वञ ऐं सलाम दुआ नथो रखे, उनजी बि इन 15 रात भला बख़्शिश न थींदी। आई ॻाल्हि सम्झ? ऐं इन रात कहिड़नि शख़्सनि जी बख़्शिश न थींदी? अहादीस मुबारक मां 16 क़िस्मनि जा माण्हू बयान कयल आहिनि। हिकिड़ा टे त तव्हांखे ॾसियमि, मुशरिक, हसद कंदड़, साड़ेलो, मिटियूं टोड़ींदड़। ॿियो चौथों बदसलूकी कंदड़, बदतमीज़ी कंदड़, गारियूं गलूच कढंदड़, हर कंहिं सां विढ़ंदड़, उनजी बख़्शिश न थींदी। जे कंहिं सां बदतमीज़ी कई आहे, अलाह खां बि माफ़ी घुरे, उन खां वञी घुरे। न नंढे सां बदतमीज़ी कबी, न वॾे सां। इस्लाम असांखे गार कोन्हे सेखारी, बेदबी कान्हे सेखारी, बदतमीज़ी कान्हे सेखारी। अॼु तोखे पैसो ई पावर आहे, तूं पाण खे मुड़ुस सम्झी कमज़ोर खे ॾकाई थो, उनखे दड़को ॾींदो। रब खे नथी वणे इहा ॻाल्हि। रब ये पैसो ई पावर सभु खसे छॾई त तूं हिते पे धिका खाईंदे, केर तोखे न छॾाए सघंदो। भली 4 माण्हू खानदान खे ॾिसी, क़ौम ऐं राज भाग खे ॾिसी तूं मथे उॾामी वे। कंहिं हाउस ते, कंहिं ज़ोन ते, कंहिं चौधरी वटि, कंहिं मलक वटि तुंहिंजो वास्तो आहे, कंहिं MNA मिनिस्टर ऐं CM PM सां तुंहिंजो वास्तो आहे, तुंहिंजो कंधु मथे उॾियो। वास्ते सभिनी खां मथे ताक़तवर ज़ात अल्लाह जी आहे। तूं कुझु बि कोन्ही। रब जेकॾहिं तोखे रुसवाई ज़लील करे, तोखे न PM सॾाईंदो, न CM छॾाईंदो, न चौधरी सॾाईंदो, न राजबाज सॾाईंदो। रब जे नाराज़ थी पई, केर तोखे न बचाईंदो। ऐं शराबखोर जी, शराबी जी बख़्शिश न थींदी। ऐं जादूगर जी, कारा जादू, अलाए कहिड़े धंधनि जी, नुजूमी, भोपा, अवा तुंहिंजी क़िस्मत, तोखे हेतिरी तकलीफ़ ईंदी, हेतिरी हींअर छा कयां, अवा हेतिरा पैसा ॾे। पाण फुटपाथ ते ढारा कढंदो, सिधी पंहिंजी क़िस्मत कान्हे कई, असांजी क़िस्मत थो सुधारे। ॿारनि जो बि अजीब ख़्याल आहे। अबा वॾो पोतल पीर आहे, चाहे सही हीअं जो हीअं ढारा धोणी त करे, अरे पाण त सुधारे। पाण सॼी उमिरि हुते तो पिनंदो असां टैक्स ते। ओ मूंखे हिकिड़े दोस्त ॾियो, असांजे माइटनि चइबो पिणे त कुझु बि न कयो। कीअं? चई हाणे हुनजा निमाज़, रोज़ा, ज़कातूं, सदका दे 60 लख थिया। ॾींदो न त ॾाढो कुटुंब, हुन त मुले या ज़ाकिर या ज़वार या मुजेरी फीने वारे 60 लख विधा खीसे में, पंहिंजी ज़िंदगी सवारी, पोइ हाणे जन्नत या जहन्नम में हुनजो कमु। अरे जेके हुन न कमु कया तो 60 लख में तूं भरे ॾींदेसि छा? तूं केरी? इन नुजूमी, भोपे या फार, ढारा, फीणा, इहो अॻे ॾाढो बेवकूफ़। हाणे सोशल मीडिया में अवेयरनेस आई आहे, माण्हू कुझु सम्झ पई आहे, ते पाण ठगनि, असांजे खीसे में असर अथनि। उहो हिकिड़े हमरा ॾिसो, डॉक्टर साहब हाणे दवा वरिती, दुकानदार कराची में, पोइ रोज़ डॉक्टर खां पुछंदो ईंदो, चिॾे अवाल फ़र्क़ु पई? चईसि हाणे मूंखे फ़र्क़ु घटि, तोखे फ़ाइदो घणो पियो। हाणे जेको पंहिंजी क़िस्मत नथो संवारे सघे, ॿिए जी कहिड़ी संवारींदो? इन नुजूमी, भोपे, ढारा, फीणा कंदड़ वारी जी बख़्शिश न थींदी। ऐं माउ पीउ जे सताईंदड़ नाफ़रमान जी बख़्शिश न थींदी। आई ॻाल्हि समझ? माउ पीउ खे नाफ़रमान जेको सताए ईज़ाए, उनजी बख़्शिश बि न 15 रात न थींदी। ज़ाल क़ाबिल एहतराम आहे, जेका ज़िंदगी गुज़ारे थी, उनजी बेकरामी न कबी, उनजी बेइज़्ती न कबी। पर उनजे चवण ते माउ जी बेइज़्ती न कबी, माउ जे चवण ते ज़ाल जी बेइज़्ती न कबी, ज़ाल जे चवण ते माउ जी बेइज़्ती न कबी। हर हिकु जो पंहिंजो अल्लाह से मक़ाम रखियो आहे। ईअं न आहे त ज़ाल जे चवण ते माउ खे कढी छॾे, माउ जे चवण ते ज़ाल खे कढी छॾे, ॿई कम न कबा। पर हाणे माउ जे चवण ते घटि हू कम घणो पियो थिए, जेका हिन वक़्तु सूरत हाल आहे। अॻे के हूंदा जल्दबाज़ी, हाणे माण्हू घटि था ॿुधनि। बहरहाल माउ पीउ क़ाबिल एहतराम आहे। उहे ग़लति ॻाल्हि चवनि त बि ख़ामोशी सां ॿुधी उनखे आहिस्ते आहिस्ते सम्झाए। अल्लाह से क़ुरान में फरमायो आहे, वला तनहरुमा, माउ पीउ खे दड़को बि न ॾे, झिड़क बि न ॾे। वला तकुल्लहुमा उफ, उफ बि न चओ बाबा तो मां फासी, अमा तो मां कुराड़ो माण्हू बहस कंदो, अजाए ज़िद कंदो, उमिरि अहिड़ी आहे, उफ बि न आहे चवणो। ईअं कई त अमल चट थी वेंदी, बख़्शिश ख़तम। ऐं वरी ॿियो कमु, मर्ज़ बढ़ता गया जूं जूं दवा की, जीअं थधि तीअं वध। असां वटि हिकिड़ो हाफ़िज़ साहब वॾेरो, हो ॾसींदो त मां पंहिंजे पुट पीउ बाबे सां कावड़ बोम छा कंदुमि। हाणे वॾेरो माण्हू ऐं 500 वारो बूट वठंदो त 5000 वठी ॾींदो न पुट खे। जेको ॾियाड़ी कमाईंदो लुंडे मां बूट वठी ईंदो, जेको वॾेरो हूंदो लुंडे मां न वठंदो, उनजी बेइज़्ती आहे, स्पेशल दुकान तां वठंदो। सी मां कावड़ बोस बाबे तां कपड़ा उछले छॾींदो, बूट उछले छॾींदो, एतिरी बाबे खे तकलीफ़ न। मूं वारो छोरो अहिड़ो हरामी आहे, कावड़ जे थो त छाड़े थो छॾे तीली ॾेई। अब जेको कपिड़ो उछले छॾियो कमु ईंदो,
पाण पाईंदो, वॾेरो पाईंदो, ॿियो गरीब पाईंदो, बुजड़े बुले खे ॾींदो, उहो पाए वेंदो। पर जंहिं तीली हणी साड़े छॾियो, इहे त 20,000 चट थी विया न। तव्हां रुगो वालदेन खे तकलीफ़ इहा ॾियो, उछले छॾियो, तव्हां वारा छोरा तव्हांखे साड़े ॾींदव। इहे त ज़ाती तजुर्बा उन मरहूम मूंखे पंहिंजे बात सां ॿुधायो, मां उनजी पंहिंजी बयानी थो ॿुधायां। तव्हां रुगो जो बाबा चुप कर, वो डंडो खणी मथां बीहंदो, जॾहिं तव्हांजो औलाद थींदो डंडो खणी मथां बीहंदव। हाणे ॾिस यार, असां त चऊं पिया बाबे खे चवंदा चुप कर, छोरो तो डंडो हणी थो कढे, तव्हां ओलारींदा हो पिस्टल मथां खणी बीहंदो। अहिड़ा वाकिया खोड़ हे वक़्तु इजाज़त नथो ॾिए जो तव्हांखे ॿुधायां। तंहिंजे करे इन्हनि शख़्सनि जी बि बख़्शिश न थींदी। तंहिंजे करे दोस्तो, पंद्रहीं राति इबादत बि कयूं, अहिड़ा कम न कयूं जंहिंसां अलाह नाराज़ थी पवे। अलाह सां भाङे भाईवार न कयूं। अलाह थी फरमाए थो इन्नमल मुशरिकून नजसुन, मुशरिक जेको अलाह सां भाङे भाईवार कंदड़ वो पलीत आहे। ॿी जाइ ते फरमाए इन्नल्लाह ला यगफिरु अन युशरक बिही शैअन व यगफिरु मा दून ज़ालिका लिमन यशा। अलाह शिरक त बख़्शींदो ई न, ॿिया गुनाह वणस उन खां पुछण वारो कोन्हे। अवा शरीक असांखे बि न वणंदो। असां मां को पंहिंजी माई सां को भाङे भाईवार कंदो, गैरत जो मसइलो आहे। कंहिंखे चइबो आहे तोसां ज़ाल में शरीक कर, उते मारण ते तयार थी विया। शिरक असांजे पंहिंजे मिल्कियत में, घर में असां ॿिए खे शरीक नथा कयूं, पंहिंजी घरवारी में ॿिए खे शरीक नथा कयूं, गैरत जो मसइलो आहे। अलाह असां खां वधीक गैरती आहे। बेगैरत अलाह खे वणंदो ई कोन्हे को, ऐं बेगैरत जन्नत में बि न वेंदो। मदीने वारे पीर फरमाए दयूस माना बेगैरत, बड़वो जन्नत में बि कोन वेंदो। शिरक अलाह खे बि नथो वणे। तंहिंजे करे शिरक खां बचिजे, वालिदैन जी नाफ़रमानी खां बचिजे, जंहिंजो आम अॼुकल्ह असर थियो पियो वञे। हे माण्हू जेके दुनिया जी वॾी तरक़ी में था अचनि न, हाणे छा चवंदई, अबा पीउ खे डंडो थोरी हणबो आहे, पुट थुक बि जो कबो आहे। वाह जो तरबियत सेखारीस, शाबाश तुंहिंजे दिमाग़ ते। अलाह त चए थो जेकॾहिं कुराड़ा तुंहिंजे तो वटि अचनि, कुराड़प में अचनि, त पोइ उफ बि न चओ, पर उन लाइ सदाई झुकियो रह, जीअं चवनी तीअं कर। ऐं इन में ॿी खुराफात कहिड़ी आहे, 15 शहबान जी राति जेका उमूमी थींदी रहंदी आहे, बाणो फटाका आतिशबाज़ी, इहे ॿारण, इहो शैतानी कमु आहे, मुस्लमान जो कोन्हे, गैर मुस्लमान जो कमु आहे। इहा आतिशबाज़ी शैतानी अमल आहे, इस्लामी अमल न आहे। तव्हां इहा इबादत नथा कयो, इहो अलाह खे राज़ी नथा कयो, शैतान खे त राज़ी कयो। हुजूर साहबा अहल बैत 15 राति इबादत कनि, हे वञी सॼी राति रुलन फटाकनि ते, कचहरियुनि ते, इहो कमु न आहे, इहो नेकीअ जो कमु न आहे। हाणे मर्ज़ी आहे अलाह खे राज़ी करे या शैतान खे राज़ी करे, उनजी मर्ज़ी आहे। असांजो कमु आहे रस्तो ॾसणु। इहे जेके आतिशबाज़ी आहे, इहो शैतानी अमल आहे। फटाका हणणु, इहो शैतानी अमल आहे। सॼी राति गलियुनि में रुलणु, इहो शैतानी अमल आहे। इहो मुस्लमान जो कमु कोन्हे को, इहो गैर मुस्लमान जो कमु आहे, ईसाइन जो, हिंदुनि जो, इन्हनि जो कमु आहे, मुस्लमान जो कमु कोन्हे। हाणे तुंहिंजी मर्ज़ी आहे जंहिंसां मुशाबिहत करी। रसूलुल्लाह फरमाए मन तशब्बह बिक़ौमिन फहुव मिनहुम, जेको जंहिं क़ौम सां मुशाबिहत कंदो उन्हनि मंझां उथंदो। जेको शैतानी अमल ऐं गैर मुस्लमान सां मुशाबिहत कंदो उन्हनि सां गॾु उथंदो। जेको मुस्लमाननि जी मुशाबिहत वारे अंदाज़ में हूंदो, अलाह जे घर में वेठो हुजे, पोइ खणी 10 नफ़िल त 2 नफ़िल पढ़े वेठो त रब जे घर में आहे न, त इन जी बख़्शिश इहो मुस्लमाननि सां गॾु उथंदो। हाणे तव्हांजी मर्ज़ी आहे त कुफ़ार सां गॾु उथो, तव्हांजी मर्ज़ी आहे त मुस्लमान सां गॾु उथो, तव्हांजी मर्ज़ी आहे त जंहिंजे पुठियां लॻो। तंहिंजे करे इन आतिशबाज़ी खां, इन फटाकनि खां, जेको गैर इस्लामी गैर आइनी पाकिस्तानी कानून में बि आहे शइ झलियल आहे, इहे निंड्रू फिटाइण आतिशबाज़ी इहे न आहिनि। ऐं ॿिए खे तकलीफ़ ॾियणु, इन सां ॿिए खे बि तकलीफ़ पहुचे थी। पाकिस्तानी कानून में बि आतिशबाज़ी मनव आहे, इस्लामी तरीक़े में मनव आहे। तंहिंजे करे तव्हां असां ते लाज़िम आहे त पंहिंजनि बचनि ते कंट्रोल कयो। हर को जो पंहिंजा बच्चा संभालींदो त बसि इहा बदमाशी ख़तम थी वेंदी न। हाणे बाक़ी सी छॾे ॾीस, बाबे खे पियो गारियूं ॾे, हिकिड़ा माण्हू हथ सां पिया सेखारींदा आहिनि ॿार खे गारियूं ॿिजे घटि कर। अब मुंहिंजो बच्चो आहे, अब शराब पियो पीए, ॾिसी हिकिड़ो आहे भली ठठ करे, हिकिड़े पढ़ियल लिखियल जा कम। वाह जो तो चए, तोखे ॿीहर केरु चवंदो बि कोन, सुभाणे अॻिते हली नतीजो छा हूंदो, ॿधो पियो हूंदो, फाथो पियो हूंदो, ज़िल्लत ऐं रुसवाई में हूंदो, सबब तो पाण केसि। जॾहिं नंढो तो हुनजी तरबियत कई कान, तो हुनखे छुड़वाक छॾे ॾिनो, घटियुनि जे रोज़ छोरनि सां छॾे ॾिनी, उनजी पोयां संभाल कान कई, त पोइ नतीजो इहो ई निकिरंदो। पंहिंजनि बचड़नि खे पाण सां गॾु रखो, पाण सां वक़्तु ॾियो। दोस्ती तव्हां न रखंदो त पाड़े में रोलाकनि सां दोस्ती थींदी। पुट खे, भाइटे खे, भाणेज खे, पीउ, चाचो, मामो पाण तरबियत ॾे, पाण सां गॾु घुमे। ईअं जो छॾे ॾींदसि त पोइ जीअं वेंदो तीअं वेंदो। माहौल को भलो थोरी आहे, गलियुनि जी रोलाक जो माहौल तव्हां पाण इन खां वाक़िफ़ आहियो, नंढड़ा त न आहियो। दुआ आहे त अल्लाह तबारक व तआला असांखे
15 शबान जे रात जे एहतराम जी, इज्जत जी ऐं इबादत जी तौफीक जी। आई ॻाल्हि वालदेन जी नाफरमानी कई आहे त अॼु माफ़ी वठो। हाँ, जेकॾहिं कंहिंखे तकलीफ़ ॾिनी आहे, कंहिंसां बदसलूकी कई आहे, कंहिंसां बदतमीज़ी कई आहे, उन खां माफ़ी वठो, रब खां वठो, अलाह से तौबा कई। हाँ, जुआ में इन ग़लत कार्य में मुलविस आहे त तौबा करे, रब वटि बख़्शिश आहे। हाँ, मुसीबत में फाथल आहे, इन 15 रात इबादत करे, अलाह खां घुरे, रब मुसीबत टारींदुसि, माण्हू कोन टारींदा। माण्हू वटि सुवाल करण वेंदे त उहो सदाईं चवंदा बाबा इहो पियो सदाईं पिनंदो आहे। इन भलाई रात जी अलाह से असांखे इबादत जी तौफीक जे सोणे अली जी रिवायत वांगुरु रात जो इबादत, ॾींहं जे रोज़े जी तौफीक अता फरमाए। वाखिर दावाना।